नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे शिकारपुर में ख़बर ॾींदा हलूं त 5 कॉमपर्स कारकुननि पारां क़ौमी धारा में शामिल थियण जो ऐलान करे छॾियो आहे। कॉमपर्स पार्टियुनि मां इस्तीफ़ा ॾेई क़ौमी धारा में शामिल थियूं पिया। शकील नोनारी, काशिम मेमन, रहीमदाद राई ऐं ॿिया क़ौमी धारा में शामिल थी आहिनि। इन मौक़े ते इन्हनि चयो त असां हाणे सभिनी कॉमपर्स पार्टियुनि खे छॾे ॾिनो आहे। अॼु खां पोइ असां पाकिस्तान सां मोहबत करियूं था, हुबले वतनी आहियूं, पाकिस्तान जे लाइ सिर बि कुर्बान आहे। नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे शिकारपुर में ख़बर ॾींदा हलूं त 5 कॉमपर्स कारकुननि पारां क़ौमी धारा में शामिल थियण जो ऐलान करे छॾियो आहे। कॉमपर्स पार्टियुनि मां इस्तीफ़ा ॾेई क़ौमी धारा में शामिल थियूं पिया। शकील नोनारी, काशिम मेमन, रहीमदाद राई ऐं ॿिया क़ौमी धारा में शामिल थी आहिनि। इन मौक़े ते इन्हनि चयो त असां हाणे सभिनी कॉमपर्स पार्टियुनि खे छॾे ॾिनो आहे। अॼु खां पोइ असां पाकिस्तान सां मोहबत करियूं था, हुबले वतनी आहियूं, पाकिस्तान जे लाइ सिर बि कुर्बान आहे।